બિહાર વિધાનસભા ચૂંટણીમાં આજે મતગણતરી છે બસો તેતાળીસ સીટ પર બે તબક્કામાં મતદાન થઈ ચૂક્યું છે હવે સવારે આઠ વાગ્યાથી મતગણતરી શરૂ થશે શરૂઆતમાં પોસ્ટલ બેલેટના વોટની ગણતરી કરવામાં આવશે લગભગ સાડા આઠ વાગ્યા સુધીમાં પોસ્ટલ બેલેટની ગણતરી પૂર્ણ થશે અને ત્યારબાદ ઈવીએમની ગણતરી શરૂ કરાશે બસો તેતાળીસ સીટ પર ઉભેલા તમામ ઉમેદવારોના ભાવિ જે કેદ થયા છે આજે એ ચિત્ર સ્પષ્ટ થશે કે કોને મળ્યો છે જનાદેશ એક્ઝિટ પોલની જો વાત કરવામાં આવે તો મોટા ભાગના એક્ઝિટ પોલ જે એનડીએ તરફી બતાવવામાં આવ્યા છે પરંતુ જરાદેશ કોને મર્યો છે એ સ્પષ્ટ થશે આજે બાદ બિહાર વિધાનસભા ચૂંટણીમાં આજે મત ગણતરી છે અને એ સૌથી મોટો દિવસ છે બસો તેતાળીસ સીટ પર આ વખતે બે તબક્કામાં મતદાન થયું હતું મહત્વની વાત એ છે કે બે હજાર વીસ કરતા આ વખતે જે મતદાન થયું હતું તેની ટકાવારીમાં દસ ટકાનો વધારો થયો છે એટલે એજ પરિણામ છે તેમા તેનું પ્રતિબિંબ ચોક્કસથી જોવા મળશે સવારે 8 વાગ્યા થી મત ગણતરી શરૂ કરવામાં આવશે અને પહેલા પોસ્ટલ બેલેટની ગણતરી પૂર્ણ કરાશે સાડા અમારી સાથે જોડાયા છે સમવદતા દેવનાથ पांडे દેવનાથ બિહાર મે આજ સૌથી बड़ा दिन माना जा रहा है क्योंकि इलेक्शन का रिजल्ट है एग्जिट पोल ने जो भी कहा हो लेकिन आज असली जनादेश सामने आएगा आप મહી પર હે वहां की स्थिति क्या आ, बिल्कुल देखिए साफ तौर से एग्जिट पोल और एग्जिट पोल में बहुत अंतर होता है एग्जिट पोल हमने परसों देखा और एग्जिट पोल आज देखने वाले हैं हम तो आज आठ बजे से सबसे पहले पोस्टल बैलेट की गिनती होगी उसके बाद ई खुलेंगे और सभी जो दावे किए जा रहे हैं उन दावों में सच्चाई क्या है वो निकलकर सामने आएगी और दे देखा जाए तो करीब 11 से 12 बजे तक मामला क्लियर हो जा हो जाएगा कि आखिर किसके दावे में कितना दम है खैर चुनाव आयोग ने देखने को मिला कल ही पूरी तैयारियां कर ली थी और बिहार के कुल अड़तीस जिलों में कुल छियालीस के आसपास जो है काउंटिंग सेंटर बनाए गए हैं और बिहार में जब मतदान होता है या फिर काउंटिंग होती है तो सबसे बड़ी चुनौती चुनाव आयोग के पास लिए होती है कि वहां पर सुरक्षित कैसे इस प्रक्रिया को संपन्न कराया जाए हालांकि हमने देखा था कि बिहार जब पहले फेस का मतदान हो रहा था तो बिहार के उप मुख्यमंत्री विजय कुमार सिन्हा अपने विधानसभा क्षेत्र में जहां से वो उम्मीदवार हैं लखीसराय वहां पर पहुंचे थे तो वहां पर कहीं ना कहीं आरजेडी और उनके बीच में मतभेद देखने को मिला था आप सोचिए बिहार के अंदर एक उप मुख्यमंत्री अगर अपने विधानसभा में जाता है तो वहां उससे भी कहीं ना कहीं कहा होती है तो आज उनका भी बयान निकल कर सामने आया है विजय कुमार सिन्हा ने कहा है कि आज लोकतंत्र के इतिहास का बहुत ही पर्व का एक ऐतिहासिक दिन कहा जाएगा क्योंकि बिहार में 2020 में भी इस तरह से एग्जिट पोल के नतीजे निकलकर सामने आए थे और उनका कहना है कि जब आरजेडी सरकार बनाने का दावा कर रही थी लेकिन जब नतीजे निकलकर सामने आए तो उल्टे थे। तो बिल्कुल थे खैर किसकी डफली किसका राग अब कुछ देर बाद यानी आठ बजे के बाद जब पोस्टल बैलेट पहले खुलेंगे और उसके बाद ईवीएम खुलेगा तो कहीं ना कहीं सारी तस्वीरें क्लियर हो जाएंगी पटना में देखने को मिला पटना में आ, ए, सुरक्षा के लिहाज से वहां पर पुलिस की कई कंपनियां वहां पर तैनात की गई हैं, यानी सुरक्षा वहां पर बहुत ही आ, हाई लेवल सुरक्षा की गई है क्योंकि आ, जैसा मैंने कहा पूर्णिया पटना सहरसा सासाराम या फिर कुछ जिले और हैं लखीसराय ये सब ऐसे जिले हैं और इन जिलों की विधानसभाएं ऐसी हैं जो हमेशा चर्चाओं में रहती हैं और यहाँ के बाहुबली कहीं ना कहीं उस तरह से बाद में माहौल खराब करने की कोशिश करते रहे हैं तो चुनाव आयोग के ऊपर इस पूरे बिहार चुनाव में कई तरह के आरोप लगे हालांकि बाद में उन आरोपों का खंडन भी हुआ तो आज इस प्रक्रिया को पूरी तरह से संपन्न कराने के लिए चुनाव आयोग ने पूरी तरह से कमर कस ली है और जहां तक रही एग्जिट पोल की बात तो एग्जिट पोल पर पहला ऐसा एग्जिट पोल नहीं है जिस पर सवाल उठाए गए हो, सवाल लगभग लगभग हर एग्जिट पोल पर उठाए गए हैं 2015 विधानसभा चुनाव मुझे याद है जब इसी तरह से एनडीए को बहुमत दी गई थी लेकिन जब आठ बजे के बाद जब ईवीएम खुले तो पूरा पासा पलट गया था तो हालांकि एक बार फिर से मैं जिक्र करूं तो एग्जिट पोल और एग्जिट पोल में बहुत अंतर होता है और आपसे कुछ देर बाद यानी घंटे बाद जब पोस्टल बैलेट खुलेंगे उसके बाद ईवीएम खुलेंगे तो तस्वीरें साफ होते दिखाई देंगे जी जी

ની ગણતરી પોસ્ટલ બેલેટની ગણતરી પૂર્ણ થયા બાદ ઈવીએમ ખુલશે અને ઈવીએમ બાદ જે ગણતરી શરૂ થશે ની તો બાર વાગ્યા સુધીમાં એ ચિત્ર સ્પષ્ટ થશે કે આખરે જનમત કોના તરફી દેખાઈ રહ્યો છે બિહાર વિધાનસભામાં જે આજે મત ગણતરી છે વિધાનસભાની ચૂંટણીની મત ગણતરી છે અને બિહારમાં જે ગત બે હજાર વીસ માં મતદાન થયું હતું તેના કરતાં દસ ટકા વધુ લગભગ સડસઠ અડસઠ ટકા મતદાન આ વખતે થયું છે અને એ મતદાનને કારણે પણ માનવામાં આવી રહ્યું છે કે પરિણામમાં તેની અસર જોવા મળી શકે સૌથી પહેલા જે પોસ્ટલ બેલેટની ગણતરી છે એ કરવામાં આવશે તમામ જિલ્લામાં મળીને છેતાળીસ જેટલા જે સેન્ટર જે બનાવવામાં આવ્યા છે જે મત ગણતરી હાથ ધરાશે અહીં બિહારમાં જે સ્થિતિ છે કારણ કે બિહારમાં આ વખતે મંત્રીઓ અને મુખ્યમંત્રીના જે ચહેરા છે તેઓ પણ અત્યારે તેમનું પણ ભાવિ દાવ પર લાગેલું છે